नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ओं गणानां त्वा गणपतिं नमामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः सीदसादनं श्रीमहागणाधिपतये नमः। प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामवित्र्यवतु श्रीमहासरस्वत्यै नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं बाह्याभ्यन्तरश्रुतिः पुण्डरीकाक्ष पुण्डरीकाक्ष पुण्डरीकाक्षाय नमः। आचम्य ॐ केशवाय स्वाहा, ॐ नारायणाय स्वाहा, ॐ माधवाय स्वाहा, ॐ गोविन्दाय नमः। ॐ विष्णवे नमः। मधुसूदनाय नमः। त्रिविक्रमाय नमः। वामनाय नमः। श्रीधराय नमः। ऋषिकेशाय नमः। पद्मनाभाय नमः। दामोदराय नमः। शङ्करकृष्णाय नमः। वासुदेवाय नमः। प्रद्युम्नाय नमः। निरुद्धाय नमः। वृषोत्तमाय नमः। दोक्षिताय नमः। नारसिंहाय नमः। अच्युताय नमः। जनार्दनाय नमः। उपेन्द्राय नमः। श्रीकृष्णाय नमः। श्रीकृष्णपरब्रह्मणे नमो नमः। उत्तिष्ठन्तु भूतपिशाचाः एते भूमिभर्गाः एतेषामविरोधेन ब्रह्मकर्मसमारभे प्राणायामे विनियोगः। यजमानस्य उपात्तसमस्तदुर्दक्षयद्वारा श्रीपरमेश्वरमुद्दिश्य श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थं शुभे शोभनमुहूर्ते श्रीमहाविष्णुराज्ञया प्रवर्तमानस्याद्य ब्रह्मणः तृतीयपरार्थे श्रुतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य वायव्यप्रदेशे कृष्णा गोदावर्योर्मध्यप्रदेशे समस्तदेवता ब्राह्मणा हरिहरगुरुचरणसन्निधौ अस्मिन् वर्तमानव्यवहारिकचान्द्रमानिना स्वस्य श्री विश्वावसुनामसंवत्सरे उत्तरायणे वसन्तऋतौ चैत्रमासे शुक्लपक्षे अष्टम्यां वासरः वासरस्तु स्थिरवासरे शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकरणे एवं गुणविशेषणविशिष्टायां शुभतिथौ श्रीपरमेश्वरमुद्दिश्य श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थं श्रीमान् श्रीमतः कौण्डिन्यसगोत्रोद्भवस्य नारायणचक्रवर्ती नामधेयस्य धर्मपत्नी ललिता नाम्याः हस्तानक्षत्रे ललिता नामधेयस्य यजमानस्य कुमारस्य साईकरन् नामधेयस्य पुष्यमी नक्षत्रजातस्य विजयदुर्गा नाम्याः रोहिणी नक्षत्रजातायाः नागेन्द्रविद्या नामधेयस्य स्वाति नक्षत्रजातस्य साईचरन् नामधेयस्य विशाखा नक्षत्रजातस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य शिवरांगट्टी नामधेयस्य चित्ता नक्षत्रजातस्य आदिलक्ष्मी नाम्याः कामेश्वरी नाम्याः श्वेता नाम्याः मधुट्लगोत्रोद्भवस्य अनिल रेड्डी नामधेयस्य अर्चना नाम्याः श्रीजा नामधेयस्य गौरी नाम्याः राहुल नामधेयस्य पशुमनीलगोत्रोद्भवस्य राजरेड्डी नामधेयस्य सरिता नाम्याः धीरज नामधेयस्य दिव्या नाम्याः भारद्वाजगोत्रोद्भवस्य आर्एल पवन कुमार नामधेयस्य हरितसगोत्रोद्भवस्य विश्वनाथ जयशंकर नामधेयस्य गिरिजा नाम्याः वेंकट विश्वेश्वर नामधेयस्य श्री अवर्णा नाम्याः शिवकुमार नामधेयस्य विद्यारण्य भानु विनायक नामधेयस्य शिरीषा नाम्याः वेदस्वी नाम्याः मौतिका नाम्याः कौण्डिन्यसगोत्रोद्भवस्य कनकादिशास्त्री नामधेयस्य सूर्यमहालक्ष्मी नाम्याः रविशास्त्री नामधेयस्य कौण्डिन्यसगोत्रोद्भवस्य कनकादिशास्त्री नामधेयस्य सूर्यमहालक्ष्मी नाम्याः रविशास्त्री नामधेयस्य शुभदीप्ति नाम्याः श्रीवत्सगोत्रोद्भवस्य वेंकट रविकिरण नामधेयस्य सूर्यशैलजा नाम्याः अन्नपूर्णा नाम्याः श्रीदत्ता नामधेयस्य भुवनेश्वरी नाम्याः रवि साई शिव षण्मुख नामधेयस्य काश्यपसगोत्रोद्भवस्य विजय राम
कृष्णाराव नामधेयस्या उषाराणी नाम्यः साई नामधेयस्या सुदर्शन नामधेयस्या काश्यप नामधेयस्या श्रीविद्या नाम्यः श्रीनिका नाम्यः भारद्वाजगोत्रोद्भवस्या वेंकटरमणाराव नामधेयस्या संश्रिता नाम्यः सिद्धांत स्वामित्व नामधेयस्या भरद्वाज नामधेयस्या कौंडिन्यसगोत्रोद्भवस्या सुधाकर नामधेयस्या प्रियांका नाम्यः भविज्ञा नाम्यः विनकुलगोत्रोद्भवस्या अमरेन्द्र नामधेयस्या पद्मावती नाम्यः प्रतिभा नाम्यः चटलालगोत्रोद्भवस्या संतोष कुमार नामधेयस्या भावना नाम्यः शुभिक्षगोत्रोद्भवस्या रामचंद्र नामधेयस्या गीता नाम्यः प्रवीण कुमार नामधेयस्या सुनीता नाम्यः कार्तिकेय नामधेयस्या कल्याणराव नामधेयस्या बोडा गोत्रोद्भवस्या गोवर्धन नामधेयस्या चंदना नाम्यः शान्वी नाम्यः सौम्यसाई नामधेयस्या संजय नामधेयस्या विपरीशेट्ल गोत्रोद्भवस्या बोंपल्ली वेणु नामधेयस्या वाणी नाम्यः श्रीवर्धन नामधेयस्या श्रीविभा नाम्यः कौंडिन्य गोत्रोद्भवस्या महेंद्र गौड़ नामधेयस्या बिंदु शिवाश गौड़ नामधेयस्या महातेजस्वी नाम्यः श्री ऋषिकेश दत्ता नामधेयस्या रमावत गोत्रोद्भवस्या लक्ष्मी हनुमंत नामधेयस्या चरण तेजा नामधेयस्या शिरिशट्ल गोत्रोद्भवस्या रमेश नामधेयस्या श्रीवाणी नाम्यः विशालाक्षी नाम्यः भव्या नाम्यः शौनक गोत्रोद्भवस्या सुब्रह्मण्यन नामधेयस्या करण नामधेयस्या हरि प्रज्वल नामधेयस्या संजय श्रीपदा नाम्यः नृसिंहल्लु गोत्रोद्भवस्या वर्णाला श्रीनिवास राज नामधेयस्या सृजना नाम्यः दुर्गा भवनिश गोत्रोद्भवस्या वर्णाला श्रीनिवास राज नामधेयस्या सृजना नाम्यः दुर्गा खनिश नामधेयस्या हमनिश नामधेयस्या हृदय साई नामधेयस्या काशी गोत्रोद्भवस्या विष्णुमूर्ति नामधेयस्या नागमणि नाम्यः नागलता नाम्यः शिवकुमार नामधेयस्या श्रावणी नाम्यः दीपिका नाम्यः रामंजल गोत्रोद्भवस्या वेंकट अच्युत राम नामधेयस्या श्रीलता नाम्यः हर्षिका नाम्यः अर्जुन नामधेयस्या पगिडी पालगोत्रोद्भवस्या सतीश रेड्डी नामधेयस्या काव्या नाम्यः अभिरेड्डी नामधेयस्या अद्विक रेड्डी नामधेयस्या श्रीधर नामधेयस्या राजेश्वरी नाम्यः शौनक गोत्रोद्भवस्या सुब्रह्मण्यन नामधेयस्या करुणा नाम्यः हरि प्रज्वल नामधेयस्या संजय नामधेयस्या श्रीपादा नाम्यः वार्धूलस गोत्रोद्भवस्या रवि रामकृष्ण नामधेयस्या रमादेवी नाम्यः साई कौशिक शर्मा नामधेयस्या साई कीर्तना नाम्यः लोहितस गोत्रोद्भवस्या फणिभूषण नामधेयस्या फणिभूषण शर्मा नामधेयस्या कृष्णवेणी नाम्यः नीललोहिता नाम्यः कैलाश नामधेयस्या कैबर्णी नाम्यः भारद्वाज गोत्रोद्भवस्या रेणुका छाई नाम्यः आनंद सिंह नामधेयस्या निहारिका नाम्यः परमिदा नाम्यः वैभव नामधेयस्या सुरेंद्र नामधेयस्या अनोज सिंह नामधेयस्या श्रीवत्स गोत्रोद्भवस्या शशांक कुमार नामधेयस्या कोनुल गोत्रोद्भवस्या प्रकाश नामधेयस्या सह कुटुंबानां ग्रंथशील गोत्रोद्भवस्या वेंकटेश्वर्लु नामधेयस्या श्रीदेवी नाम्यः मनोज कुमार नामधेयस्या गुप्ता नाम्यः मनोज कुमार गुप्ता नामधेयस्या ज्वलित शेट्टी नामधेयस्या मुद्दिरेट्ल गोत्रोद्भवस्या नरसिंह रेड्डी नामधेयस्या सूर्यकला नाम्यः
కొండల్ రెడ్డి నామధేయస్య శివగోత్రోద్భవస్య సాయిబాబా నామధేయస్య సాయి రవలి నామ్యః సిరినీలగోత్రోద్భవస్య రమ్యసాయి నామ్యః రవికాంత్ నామధేయస్య వెంకట్ నామధేయస్య దేవాంశ్ నామధేయస్య चेर्षिता नाम्यः रसकुलगोत्रोद्भवस्य शरद कुमार नामधेयस्य रमादेवी नाम्यः कौशिकसगोत्रोद्भवस्य नागेंद्र शर्मा नामधेयस्य दीपिका नाम्यः अनूह्या नाम्यः अनुमूलमणि नाम्यः तेजस्वर शर्मा नामधेयस्य श्यावण महर्षि गोत्रोद्भवस्य रविकुमार नामधेयस्य शिरीषा नाम्यः प्रमिला नाम्यः हैंदवी हिरण्य नाम्यः रामजलगोत्रोद्भवस्य वेंकट अच्युत राम नामधेयस्य श्रीलता नाम्यः हर्षिका नाम्यः अर्जुन नामधेयस्य भानुमन ऋषिगोत्रोद्भवस्य रमेश नामधेयस्य ज्योति नाम्यः वेंकटेश नामधेयस्य झांसी नाम्यः अद्वैत नामधेयस्य पगड़िपाल गोत्रोद्भवस्य संतोष रेड्डी नामधेयस्य काव्य रेड्डी नाम्यः अभीर रेड्डी नामधेयस्य अद्विक रेड्डी नामधेयस्य पुडदलोल गोत्रोद्भवस्य कृष्णा राव नामधेयस्य रचिता नाम्यः विनय कुमार रेड्डी नामधेयस्य विनीत कुमार रेड्डी नामधेयस्य नूनिंगल गोत्रोद्भवस्य श्रीनिवासुलु नामधेयस्य शेषम्मा नाम्यः वेंकट देवांश नामधेयस्य कौशिक गोत्रोद्भवस्य रामाराव नामधेयस्य सरस्वती नाम्यः पानपूर्णाल गोत्रोद्भवस्य ललिता नाम्यः प्रसाद राव नामधेयस्य गोविंद कुमारी नाम्यः कृष्ण चैतन्य नामधेयस्य बिंदु माधवी नाम्यः अन्विता नाम्यः विष्णुवर्धन राव नामधेयस्य प्रत्युषा नाम्यः आश्रिता नाम्यः महती नाम्यः महती सितारा नाम्यः काश्यपसगोत्रोद्भवस्य शारदा राज नामधेयस्य वेंकट नारायण राज नामधेयस्य सोनियाल राज नामधेयस्य वेद आदित्य नामधेयस्य नित्या नाम्यः कौमुंदल गोत्रोद्भवस्य शवप्रसाद नामधेयस्य नागरत्न नाम्यः प्रहल्लाद नामधेयस्य कौंडिन्यसगोत्रोद्भवस्य रवि नामधेयस्य सुनीता नाम्यः भव्यतेज नामधेयस्य शाण्डिल्यसगोत्रोद्भवस्य राम प्रसाद नामधेयस्य मंजुला रानी नाम्यः लक्ष्मी नरसिंह मूर्ति नामधेयस्य कौश्यकसगोत्रोद्भवस्य कृष्ण राघवेंद्र नामधेयस्य शिरीषा नाम्यः आनंद नामधेयस्य कोनोल गोत्रोद्भवस्य भास्कर रेड्डी नामधेयस्य दर्शिका नाम्यः ज्योत्सना नामधेयस्य मूलकुल गोत्रोद्भवस्य मल्लिकार्जुन नामधेयस्य राजकला नाम्यः दीपिका नाम्यः पशुमनूल गोत्रोद्भवस्य श्रीनिवास नामधेयस्य आरुद्र नक्षत्र जातस्य मानसा नाम्यः मखा नक्षत्र जातस्य भुविक नामधेयस्य पूर्वषाढ़ नक्षत्र जातस्य भार्गवसगोत्रोद्भवस्य सरोजिनी नाम्यः कृष्ण चैतन्य कृष्ण नामधेयस्य रजनी कृष्ण नाम्यः प्रियंका नामधेयस्य मैथिली नाम्यः मीनाक्षी नाम्यः तेजस्वी नाम्यः पेल्लिकुल गोत्रोद्भवस्य चंद्रमौली सप्तरूपा नाम्यः रवींद्र कुमार नामधेयस्य राधिका नाम्यः अन्नपूर्णा अपूर्व हर्षिणी नाम्यः गणेश हरि नामधेयस्य हरिचंद्र नामधेयस्य किशोर कुमार नामधेयस्य लक्ष्मी दीपिका नाम्यः गुरुशरण नामधेयस्य दीपिक कुमार नामधेयस्य राधिका नाम्यः सिद्धांत चंद्र सुमेधा नामधेयस्य
भारद्वाजगोत्रोद्भवस्य चन्द्रमौलिनामधेयस्य श्रीवाणी नाम्न्यः मल्लिका नाम्न्यः साई विश्वनाथ नामधेयस्य धावल्या नाम्न्यः निधिरा नाम्न्यः साई चरण नामधेयस्य मोहन नामधेयस्य ताबुपालगोत्रोद्भवस्य विश्वेश्वर रेड्डी नामधेयस्य वसुधा नाम्न्यः रामकृष्ण रेड्डी नामधेयस्य पैडबालगोत्रोद्भवस्य रमेश नामधेयस्य चित्ता नक्षत्रजातस्य नागमणि नाम्न्यः अनुराधा नक्षत्रजातस्य रेवंत नामधेयस्य स्वाति नक्षत्रजातस्य सुप्रतीक नामधेयस्य अश्विनी नक्षत्रजातस्य पगिडबालगोत्रोद्भवस्य सुरेंद्र रेड्डी नामधेयस्य पद्मा नाम्न्यः दिलीप रेड्डी नामधेयस्य निखिता नाम्न्यः नीरव नामधेयस्य काश्यपसगोत्रोद्भवस्य कृष्णाराव नामधेयस्य वेंकट नागलक्ष्मी नाम्न्यः वेंकट नाग पुष्कर नामधेयस्य निखिल नामधेयस्य रमावत गोत्रोद्भवस्य यालगोत्रोद्भवस्य सुमन रेड्डी नामधेयस्य लावण्या नाम्न्यः अभिषिक्त नामधेयस्य कार्तिकेय नामधेयस्य इशिका नाम्न्यः सत्तिरेड्डी नामधेयस्य अन्नम्मा नाम्न्यः श्रीवत्सगोत्रोद्भवस्य सुरेंद्रनाथ नामधेयस्य पद्मजा नाम्न्यः सदृष्टिगोत्रोद्भवस्य वेंकटेश नामधेयस्य चंद्रकला नाम्न्यः राजेश नामधेयस्य सुरेश नामधेयस्य राकेश नामधेयस्य वयनोलगोत्रोद्भवस्य वेंकटराज रेड्डी नामधेयस्य मार्कंडेय गोत्रोद्भवस्य सुधाकर नामधेयस्य चंद्रकला नाम्न्यः कौंडिन्यसगोत्रोद्भवस्य वेंकटेश नामधेयस्य संगीता नाम्न्यः कौंडिन्यसगोत्रोद्भवस्य यशवंत नामधेयस्य सिंधुजा नाम्न्यः श्रेयांश नामधेयस्य कार्तिकेय नाम्न्यः जललगोत्रोद्भवस्य रमेश नामधेयस्य इंदिरा नाम्न्यः तनुष नामधेयस्य विष्णु वर्षित नामधेयस्य पैडबालगोत्रोद्भवस्य मुरली नाम्न्यः मुरली नामधेयस्य स्वाति नामधेयस्य जाह्नवी नाम्न्यः हिया नामधेयस्य पुलिगालगोत्रोद्भवस्य अक्कम्मा चौधरी नाम्न्यः वेंकटशीरिषा नाम्न्यः प्रज्ञया साई श्री नाम्न्यः संदीप नामधेयस्य पविडबालगोत्रोद्भवस्य अन्नपूर्णम्मा नाम्न्यः साम्राज्यन नाम्न्यः शिलकोटिगोत्रोद्भवस्य शिवाजी मल्लादि नामधेयस्य मंजुषा नाम्न्यः हर्षन नामधेयस्य इफा नाम्न्यः भारद्वाजगोत्रोद्भवस्य कमला नाम्न्यः वेंकटरमणमूर्ति नामधेयस्य रामचंद्रमूर्ति नामधेयस्य कौंडिन्यसगोत्रोद्भवस्य श्रीनिवास नामधेयस्य विजय भार्गव नामधेयस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य पालगुर्ति वेंकटेश्वरराव नामधेयस्य सुधाता नाम्न्यः नवीन कुमार नामधेयस्य अनिता नाम्न्यः साई संकीर्ति नाम्न्यः लोहितसगोत्रोद्भवस्य मेथी शर्मा नामधेयस्य मंजुला नाम्न्यः उपनीलगोत्रोद्भवस्य पुरुषोत्तम रेड्डी नामधेयस्य सुकन्या नाम्न्यः अश्विन नामधेयस्य दीपिका नाम्न्यः अन्वेका नाम्न्यः पालकुलगोत्रोद्भवस्य सुधाकर रेड्डी नामधेयस्य अरविंद नामधेयस्य अर्जुन नामधेयस्य स्योहम नामधेयस्य निशाल नामधेयस्य हरितसगोत्रोद्भवस्य लीलावती नाम्न्यः श्रीमंत नामधेयस्य श्रीजा नाम्न्यः पांडवलगोत्रोद्भवस्य जंगया नामधेयस्य रेणुका नाम्न्यः राजू नामधेयस्य अनुषा नाम्न्यः शरद कुमार नामधेयस्य मौद्गल्यसगोत्रोद्भवस्य विजयलक्ष्मी नाम्न्यः
वेंकटसुब्बाराव नामधेयस्य लक्ष्मीप्रसन्ना नाम्यः अशोक कुमार नामधेयस्य वाणी कुमारी नाम्यः वेंकटनरसिंह सुप्रीत नामधेयस्य शिवनाग सुदीत नामधेयस्य कौंडिन्यसगोत्रोद्भवस्य शेषगिरिराव नामधेयस्य पद्मलता नाम्यः हरिवरुण नामधेयस्य हृषिकेश नामधेयस्य श्रीवत्सगोत्रोद्भवस्य वेंकट सुब्रह्मण्यन रघुकिरण नामधेयस्य सूर्यनि शैलजा अन्नपूर्णा नाम्यः पांडवलगोत्रोद्भवस्य शिवा नामधेयस्य नागराणी नाम्यः संदीप अजय नामधेयस्य महंस नामधेयस्य राजकुलगोत्रोद्भवस्य पालरम नामधेयस्य रघुकुमार नामधेयस्य मानसा नाम्यः इरुगोल्डगोत्रोद्भवस्य पोरु रेड्डी नामधेयस्य सहित रेड्डी नामधेयस्य अंजन रेड्डी नामधेयस्य स्वर्णलता नाम्यः पुदनलगोत्रोद्भवस्य इंद्र रेड्डी नामधेयस्य पूर्वाषाढ़ नक्षत्रजातस्य प्रशांत नामधेयस्य अनुराधा नक्षत्रजातस्य साई नरसिंह रेड्डी नामधेयस्य कमल कांत रेड्डी नामधेयस्य सहकुटुंबानां आयुष्याभिवृद्ध्यर्थं क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विजय भयारोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाममोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थं मनोवांछा फल सिद्ध्यर्थं श्री विष्णुवादित्य गणपत्यंबिका सहित उमा महेश्वर स्वामी देवताभ्यो नमः। श्री ललिता त्रिपुर सुंदरी देवताय नमः। महान्यासपूर्वक एकवार रुद्राभिषेचनं करिष्ये। अभिवृद्ध्यर्थम् ओंकार मंत्र संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओंकाराय नमो नमः। नमस्ते देवदेवेश नमस्ते परमेश्वर नमस्ते वृषभारूढ नकाराय नमो नमः। ओं भूर्भुवस्वः ओं नमस्ते रुद्रमन्यव उतो दैशवे नमः। नमस्ते अस्तधन्वने बाहुभ्यामुते नमः। यातयिशिष्यवतमाशिवं बभूवते धनुः शिवा अंगैश्रुतहिताः सर्वे करसामुषमाश्रिताः। ओं नाकलशे शुधावति पवित्रे प्रशिक्षिते उक्थैर्यज्ञेषु वर्तते आपोपादकं सर्वं विश्वाभूतानि अवः प्राणापावः पशवापो नमावोऽमृतमावः सम्राटापो विराडापः स्वराडापः छन्दागुष्यापो ज्योतिगुष्यापो यदुगुष्यापो सत्यमापः सर्वा देवता आपो भूर्भुवस्वरापवं गङ्गे च गमने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेर्योजलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। कावेरी तुङ्गभद्रा च कृष्णवेण्या च गौतमी भागीरथी च पञ्चगङ्गाः प्रकीर्तिताः आयान्ति कलशोदकेन पूजाद्रव्याणि संप्रोक्ष्य देवम् आत्मानं च संप्रोक्ष्य ओंकारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओंकाराय नमो नमः। नमस्ते देवदेवेश नमस्ते परमेश्वर नमस्ते वृषभारूढ नकाराय नमो नमः। ओं भूर्भुवस्वः ओं नमस्ते रुद्रमन्यव उतो दैशवे नमः। नमस्ते अस्तधन्वने बाहुभ्यामुते नमः। यातयुशिष्यपतमाशिवं बभूवते धनुः शिवाशरव्यायातपतया नो रुद्रमुडया। ओं नमो भगवते रुद्राय ओं नापोहिष्ठामयो भवस्तान ऊर्जसाधना महिरणाय चक्षुते योगश्चिपतमोरसस्तस्य भाजिते हनः वसुधीरमातरः तस्मारङ्गममवः यशिक्षया जुनुथा आपो जनयथाजनः। ओं नमो भगवते रुद्राय ओं नमस्ते रुद्रमन्यव उतो दैशवे नमः। नमस्ते अस्तधन्वने बाहुभ्यामुते नमः। यातयुशिष्यपतमाशिवं बभूवते धनुः शिवाशरव्याजातपतया नो रुद्रमुडया। याते रुद्रशिवातो नरघोरापापकाशिनी तया नस्तनवासिन्दमयाग्रसिन्दाभिसागशीः यामिषङ्गिरिषिन्दहस्तैव भर्षस्तवे शिवाङ्गिरित्रताङ्गुरमाहिगुंसीः प्रसन्दगतो शिवेन वचता त्वागिरिसाच्छावदामसि यथा नः सर्वं जगति लक्ष्मीं सुमनासतु अध्यवोतु च वक्ता प्रथमो दैव्योऽभिषिको अहिगुश्च सर्वान् भजन् सर्वाश्चजातधान्यः असोजस्ताम्रो अरुणौ तवभृस्सु मङ्गलः ये चैमागुं रुद्राविदो दिक्षुश्रिताः सहस्रसो वैशाखुन्हेडयिमहे असौव्यो विसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपादृशन्नदृशन्नदहार्यः उतैनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मिडिशे अथो ये सतत्वानो हन्तेभ्यो नमः प्रमुञ्च धन्वनः संभयोरात्मीयोर्ज्यां
यास्तते हिष्टयिसवः परादा भगवपा अवदत्य धनस्तकं सहस्राक्षिषे निशिरिशल्यानां मुखा शिवानः सुमना भवा विज्यन्दनः कपर्जन अभिशल्यो मानवाग्नुदा अनेशन्नस्केशवा आभुरस्य निषङ्गतिः याते हेतुर्मे दुष्टमहस्ते बभूवते धनुः तया अस्मान् विश्वतस्त्वमेक्ष्म्या परिभुजा नमस्ते अस्त्वायुधाजाना तथा दुष्णवे भाभ्यां ते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतुरस्मान्नुनक्तु विश्वतः अथो जयशुतिस्तवारे अस्मन्निदे हितं नमस्ते अस्वगं विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्नि रुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यबाहवे सेनान्यतिशान्तपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनामृतये नमो नमस्तस्मिन्दराजित्युषीमते पथीनामृतये नमो नमो बब्लुषाय व्याधिनेन्नामृतये नमो नमो हरिकेशाय वृतिने पुष्टानामृतये नमो नमो भवस्के हेत्यै जगदामृतये नमो नमो रुद्राजास्तामिने क्षेत्राणामृतये नमो नमः सूताजाहन्त्याय वनानामृतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणामृतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय यक्षाणामृतये नमो नमो भुवन्तये वारुवसृताय औषधीनां पतये नमो नमः उच्छैर्घोषाय कृन्दयते पत्तीनां पतये नमो नमः कृत्स्नवीताय धावते सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाय निव्यधिनां व्यधिनीनां पतये नमो नमः कुकुभाय निषङ्गिने स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गिने सिन्धमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परवञ्चते स्थायुनां पतये नमो नमो निचरवे पृथराजारण्यानां पतये नमो नमः सुगाभिभ्यो जिगागुं तद्भ्यां उष्णतां पतये नमो नमो उष्णीष्णे गिरितरागुञ्जानां पतये नमो नमः ईशमद्भ्यतन्वाभ्यष्टवो नमो नमः अदन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भ्यविद्यष्टवो नमो नमो स्यद्भ्यविद्यष्टवो नमो नमः आसीनेभ्यस्यानेभ्यष्टवो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यष्टवो नमो नमस्तिष्ठद्भ्यो धावद्भ्यष्टवो नमो नमः सभापतिभ्यष्टवो नमो नमो श्वेभ्यो स्वपतिभ्यष्टवो नमः नमो भव नमः व्यधिनीभ्यो विद्यन्तीभ्यष्टवो नमो नमः गुणाभ्यष्टगुणहदीभ्यष्टवो नमो नमो कृत्सेभ्यो कृत्सपतिभ्यष्टवो नमो नमः व्रतेभ्यो व्रतपतिभ्यष्टवो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यष्टवो नमो नमो रूपेभ्यो विश्वरूपेभ्यष्टवो नमो नमः महद्भ्यः क्षल्लकेभ्यष्टवो नमो नमो रथेभ्यो रथेभ्यष्टवो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यष्टवो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यष्टवो नमो नमः क्षत्रुभ्यः सङ्ग्रहीतृभ्यष्टवो नमो नमस्तक्षद्भ्योर्तकारेभ्यष्टवो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यष्टवो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यष्टवो नमो नमः शिवृद्भ्यो धन्वगुरुभ्यष्टवो नमो नमः मृगेभ्यश्वनिभ्यष्टवो नमो नमः स्वभ्यस्वपतिभ्यष्टवो नमः नमो भवाय रुद्राय नमः शर्वाय विश्वतये नमो नीलग्रीवाय कंठाय नमः कपर्दिने च युक्तकेशाय नमः सहस्राक्षाय च सततन्वने नमो गिरिशाय विष्टाय नमो मीडुष्टमाय जयशमदे नमो हस्ताय च वामनाय नमो बृहते च वृषीयसे च नमो वृद्धाय च संवृद्धने च मोग्रियाय च प्रथमाय च नमः आशवे च अतिराय च नमः शीघ्रियाय च शीभ्याय नमः ऊर्म्याय च स्तन्याय नमः स्रोतस्याय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च प्रजाय नमः मध्यमाय च विकल्पाय नमो दगन्याय बुद्ध्याय च नमः स्वभ्याय च प्रतिधर्याय च नमो जाम्याय च क्षेम्याय च नमो उर्वर्याय च खल्याय च नमः श्लोक्याय च अवसान्याय च नमो वन्याय च कक्ष्याय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आशिषेनाय च अश्रुताय च नमः शूराय च विन्दते च नमो वर्मणे च वरुधिने च नमो बिल्मने च कवचने च नमः श्रुताय च सेनाय च नमो दुन्दुभ्याय च हन्याय च नमो दृष्णवे च प्रमृषाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निषङ्गिने चेषु धिमते च नमः तीक्ष्णेषवे च आयुधने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः श्रुत्याय च पच्याय च नमः काट्याय च नीप्याय च नमः सूज्याय च सदस्याय च नमो नाद्याय च वैशन्ताय च नमः कूप्याय च वर्ष्याय च नमो वर्ष्याय च वर्ष्याय च नमः मेघ्याय च विद्युत्याय च नमः इध्रियाय च तप्याय च नमो वाच्याय च रेश्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तव्याय च ॐ हर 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 नमः सोमाय च ओं हर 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 नमः सोमाय च रुद्राय च नमः ताम्राय च अरुणाय च नमः शङ्गाय च विश्वतये च नमः उग्राय च भीमाय च नमः अग्रेवधाय च दूरेवधाय च नमः हन्त्रे च हनयसे च नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय च नमः शम्भवे च मजोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः तीर्थ्याय च कूल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय च उत्तरणाय च नमः तार्याय च लाद्याय च नमः शिष्याय च भेन्याय च नमः गत्याय च प्रवाह्याय च नमैरिण्याय च प्रबध्याय च नमः किगुंशिलाय च क्षयनाय च नमः कवर्तने च पुलस्तये च नमो गोष्ठ्याय च गृह्याय च नमः स्थल्प्याय च गेह्याय च नमः काट्याय च करेष्ठाय च नमो हृदयाय च निवेश्याय च नमः पागुंसव्याय च रथस्याय च नमः शुष्क्याय च हरित्याय च नमो लोप्याय च ओलप्याय च नमः ऊर्म्याय च वस्तुन्याय च नमः ऊर्व्याय च सूर्म्याय च नमः पर्ण्याय च पर्णशज्याय च नमो पगुरमानाय च विघ्नते च नमः खिदते च प्रक्षितते च नमः वक्रिकेभ्यो देवानागुंहृदयेभ्यो नमो विक्षेणकेभ्यो नमो विजन्वत्केभ्यो
साक्षात् नादिते देव प्रोचिताचरश्रमे सद्विप्रहाः स्तुहि श्रुतं दत्ततनिवानं भीमुपहत्नमुग्रं बुडाचरित्रैरुद्रस्वा नान्यन्ते अस्मिन्नवन्दसेनाः जगदिष्टमे सुवीतिष्टमे वृशिष्टमे वृष्टिष्टमे जयत्रंजमे रजिष्टमे राजिष्टमे पुष्टंजमे पुष्टिष्टमे भूतमे प्रभुतमे बहुतमे भोजिष्टमे पूर्णंजमे पूर्णधरंजमे क्षितिष्टमे कोजवाष्टमे अन्नंजमे क्षितमे प्रेहयष्टमे वाष्टमे वसाष्टमे जलाष्टमे मुद्गाष्टमे खलवाष्टमे गोधूमाष्टमे मुसराष्टमे प्रियंगपष्टमे नवष्टमे श्यामका अष्टमे निवाराष्टमे अश्वाष्टमे वृत्तिकाष्टमे गिर्याष्टमे पर्वताष्टमे जगदाष्टमे वनस्पतेष्टमे हिरण्यंजमे इष्टमे शीशंजमे त्रिपुष्टमे श्यामंजमे लोहंजमे अग्निष्टमे आवष्टमे विरुधष्टमे औषधेष्टमे कृष्णपच्चंजमे ग्राम्याष्टमे पशुपारण्याष्टज्ञानकल्पन्तां वित्तंजमे वित्तिष्टमे भूतंजमे भूतिष्टमे वसुजमे वसुदिष्टमे कर्मजमे सिद्धिष्टमे अर्थष्टमे एवमष्टमे दिष्टमे गतिष्टमे अग्निष्टमे इंद्रष्टमे सोमष्टमे इंद्रष्टमे सविताष्टमे इंद्रष्टमे सरस्वतीष्टमे इंद्रष्टमे पूषाष्टमे इंद्रष्टमे बृहस्पतिष्टमे इंद्रष्टमे मित्रष्टमे इंद्रष्टमे वरुणष्टमे इंद्रष्टमे तुष्टाच इंद्रष्टमे धाताचम इंद्रष्टमे विष्णुष्टमे इंद्रष्टमे अश्विनोचम इंद्रष्टमे मृदष्टमे इंद्रष्टमे विश्वेचमे देवा इंद्रष्टमे पृथ्वीचमे इंद्रष्टमे अंतरिक्षंचमे इंद्रष्टमे ज्योष्टमे इंद्रष्टमे दृष्टमे इंद्रष्टमे मूर्धातु इंद्रष्टमे प्रजापतिष्टमे इंद्रष्टमे अगुंजुष्टमे रश्मिष्टमे दाभ्यष्टमे दिवतिष्टमे अगुंजुष्टमे इंद्रजामष्टमे इंद्रवायुष्टमे मैत्रावरणष्टमे अश्विनष्टमे प्रतिप्रस्थानष्टमे शुक्रष्टमे मध्यजमाग्रहणष्टमे विष्णुदेवष्टमे ध्रुवष्टमे वैश्वानरष्टमे अर्धग्रहाष्टमे अतिग्राह्याष्टमे इंद्राग्निष्टमे विश्वदेवष्टमे मृत्युदयाष्टमे महेन्द्रष्टमे सावित्रष्टमे सारस्वतष्टमे पौष्णष्टमे पात्न्यवतिष्टमे हरियोधनष्टमे यज्ञष्टमे बर्हिष्टमे वेदिष्टमे जिष्ण्याष्टमे सुतष्टमे चमधाष्टमे ग्रामाष्टमे स्वरवष्टमे परवाष्टमे दिशमनेतमे द्रोणकलशष्टमे व्यान्यष्टमे भूतप्रथमाधमनीयष्टमाग्निष्टमे हवर्धान्यष्टमे ग्रहविकुण्डतिष्टमे नवविकुण्डतिष्टमे एकत्रकुण्डतिष्टमे त्रयस्त्रकुण्डतिष्टमे तेजस्त्रष्टमे ष्टोतमे द्वादशमे षोडशमे विकुण्डतिष्टमे चतुर्कुण्डतिष्टमे अष्टाविकुण्डतिष्टमे द्वादशकुण्डतिष्टमे चतुर्कुण्डतिष्टमे चत्वारकुण्डतिष्टमे चत्वारकुण्डतिष्टमे अष्टाचत्वारकुण्डतिष्टमे वादष्टप्रसवश्च पितुष्टकृतष्टसमस्तबोधाच विष्णुष्टाञ्जनष्टान्तिष्टभवनष्टभवनष्टाधिपतिष्ठ एडा देवहूर्मनर्निर्वहस्वदृक्तमदानशकं विश्वदेवासु उक्तवात् पृथिवी मातृ मामा हिमं श्रीरमदमनिष्क्रिय मदनिष्क्रिय मदवक्ष्यामि मददिष्यामि मदमतीं देवेभ्यो वातुं श्रोषण्यां मनुष्येभ्यस्तमा देवा मदशोभाजै पितरो न मदन्तु वंशान् दिशान्तिहं सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्ष सहस्रवात्सु भूमिं विश्वदवृत्तातिदशदशाङ्गुलं पुरुषः एवेदं सर्वं यद्भूतं यच्छभव्यं उदामृतत्वस्तेषानः यदन्नेनातिरोहति तावानस्य महिमादोज्याजाकुष्ठपूरुषः पादोऽस्य विश्वभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादो भवते पुरुषः पादोऽस्यः भवात् पुनः ततो विश्वं व्यक्रामतु शासनानुशनेऽभितस्मात् विराटजायता विराजोऽधिपुरुषः सदातोच्यरक्षिता पश्चात् भूमिमथो पुरः यत्पुरुषेण हविषा देवायज्ञमतन्वथा वसन्तो अस्यासीदाज्यं ग्रीष्मयुग्मशरद्भिः सत्तास्या संवर्धयः त्रिसप्तसमितः कृताः भगिने त्रिविजयनं नियुक्तानं सहस्राक्षानं सहस्रपादे नमः अपवर्गप्रदाय नमः नमः नानाविधा परिमलपत्रपुष्प अक्षतान् समर्पयामि धनवदान्तिकाय नमः ॐ नमः मूर्धलिङ्गाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिङ्गाय नमः ज्वलाय नमः ज्वललिङ्गाय नमः अग्नाय नमः अग्नलिङ्गाय नमः परमा नानाविध परिमलपत्रपुष्पान् समर्पयामि आनंदमंगल दिव्य नीराजनं दर्शयामि